और एक बीता उनकर हाइटे बजे परसों पिटाए से तनी सब चल बारे सुमिरन अभियंता भैया गौले रले एगो आ तले नीचे से बजाओ तर की ढोढ़ी में रगड़ नकावा पियर लकावा ना मारी का कथी जकार्ता के लोग पहुंचल बारे कि रे लकावा कई कौन दवाई आ गए कि ढोढ़ी में नकावा रगड़ से लकावा ना भाई की जाय दिलो का अभी नया नया आवत है करे बचल तनिए से कहनी है शायद साधु दुबने के फिर में यहाँ कहो लेकिन होई ना लेकिन हालांकि होई ना पैसा ले आई चिटकुला ना हो अच्छा घूरा भाई का सहयोगी बानी जितेंद्र भाई पुरस्कार दिल बन नारायण जी बना कर वाह यही जगह बात है हां दोनों आदमी आनी है जगह के कमेटी के लोग हां मिठाई रहल आ काजू किशमिश प्लेट में लोग गाड़ी लगे ले गए रहल पानी पी सब है पूरा मंडली के लोग अपन मिठाई उठा खात रहल अभियंता भैया खा खाई बोले खात नहीं रोक ना काजू उठा के खात नहीं खा पहले देखत थोड़ी देर देखला के बाद कजुइया अपना पछवा लगा के चुतरा रोका भाई आ तब घींच के तब खाता अरे राम राम छी ये क्या डायरेक्ट काहे न खा अरे क्या कर रहा है रे लंगड़ा चुप रहा फिर कजुइया लेके पछवा लगा के आ फिर मुंह में ए भैया ये कैसे खाता रहा डायरेक्ट खा अदर चुप रहा हम इंजीनियर हैं कि तू हवा भैया इंजीनियर तो तू ही हवा तो ऐसे काहे खाता रहा कहले कि तारा का बुझाता हम शौक खाता हम डरे काहे कहले कि लीची के सीजन में पिछला लीची खात रहे बिया सहित घोटा गए सवेरे निकले में इतना तकलीफ भई तब से कोनो सामान खाइले तो पहले साइज नाप ली लेकिन सवेरे आराम से निकल पहले मिला ली लेकिन मुंह पर रोकी काखे के नानू पड़ी दिक्कत नानू होई ढाका नानू छोड़ी ओहो पिंकी मिस रानी इनकर बदल दल बानी इनकर नाम दल दिल बा जूली जर्सी ठीक होने बाबा गोल लगने अब तने गीत संगीत में चले कब चुटकुला कहले हैं हमरा काजू खियोले हैं एक और से ना दोनों और से खियोले हैं ओकरो से उदंड खोजता नहीं घबराई है पैसा लेके ना जब ओकरो से उदंड खोजता नहीं हम ये तहारा वाला का 50 नंबर मिले तो हमारा चुटकुला का 90-99 मिले घबराई हम मत महाराज छोटा सामान लगेले बड़ा मोटा जो होता नहीं गरगुले कथी करने पर दे भाई अब समय तो कहे का नहीं कहे 10:30 में हम बंद कर दे रहे हैं 10 से 10:30 आधा घंटा हम बताओ 12:10 को दे लो कितना टाइम घिंचता रहो इतना टाइम तक के द्वारा पर मान लो गुरु ना घिंचले सुता रहे हम कहने हमारे ड्राइवर जाकर बड़े चलो आनंददायक बात है घबराने कोई बात नहीं है हम कैसेट सुनते हैं बहुत सुंदर गायक हैं पनीर ज्यादा खा लिए मसाला वाला जी अंग्रेजी दवा नहीं खाना है साइड इफेक्ट है एक दो गो दवाई लिख दे होम्योपैथिक कल कभिंता जी नींबू का प्रयोग कीजिए इनसे बोल दीजिए अब हम होते होते नींबू कीन ले 4-5 गो अनजित भाई नींबू के प्रयोग करो सुत गए नहीं हम सांझी का जब जगह नहीं कहीं हम निकले के प्रोग्राम में पेटवा आराम नकल एकदम आराम बाकी गुड़गुड़ा था लो ना गुड़गुड़ा तो आराम करने बा यही कहता रहे ना भैया नींबुआ जले खोसले रहता नहीं तले ठीक रहता
निकाल देता नहीं तो फिर पानी बिगल मर्द तू पागल है हो तारा के नींबू दिहर लग घोर के नमक डाल के पिए के नु आकि तारा के रास्ता जाम करे के दिहर वो तो हम ढुका तनी कजुआ से बड़े पड़ी ना निबुआ कोनो बात नहीं चल गई कजुआ से तनी लमहर पड़ता ही हां व्यास लोग के मारे दिमाग खराब रहता है नहीं बू कि गंगा किनारे मोरा गा एक कान्हा घूमले वही एक के पवन सिंह ताजा कर दिले हम कैसे 30 बरिस के नीचे लोग जे लय नहीं सुनले पहले से हां बुझाई लेकिन नए गौले बाड़े ना गौलर ले हम कि कच कच मारो दारुआ पियर थारा का जाने कैसा रहली आंख के इशारा से मार जाए धीरे से ऐसे आइस आ उ कच कच मारत रहली कचकचा के का जाने भक्त सुनले रहली का जाने आगे हमरा कहे मानो तो रूम रूम में बसा लो बसाओ तारा सुमिरन गावत रहो गणेशो जी से बेसी लंगड़े के नाम लेता रहो काज में तहर कुल देवता है का दो हो खब मर के फेरे जा जन्म ले बाली ये मैटर है अब बताई हतना गंदा आचार्य महोदय बैठल बनी हतना गंदा इनका कहे तभी कहले बेल हमर दू गुनो कहे ई चुटकुला ना हो मंदिर के लगा बाड़ा जी सुमिरने में तू ठेला हमरा कहे में ठेला हो खाओ तला कहे ना वो ठेला से तारा कौन फायदा होई हमार ना बुझे गावस गावस ओइ लोग कहता कि आवस गावस बहुत सुंदर बात बाड़ी सुने होके के चाहिए कि चप्पल किने के ना पर लोग बिग दे दे पर बाड़ी के ही है माने हम ये सब ये तो ऐसी सोन ले चोंगा लगे रे तो कारी करे चाहिए अपना से उम्र दराज के अच्छा भारत बनो रहे तो बाबूजी ये कह दिलो जाके हे सरवा बाबूजी काहे बरले सुतल बड़े रे आदतवा बनो रहे धोबिए ना अपना गधावा को बाबू कहे काहे कहे धोबिया से काहे गधा के बाबू कहे कहे से बाबू कहिले कि बाबू लोग के गांव में रहिले गरीब आदमी बनी गधावा के गधा कहत जाए कहियो के हुबरियारे के गधा मुंह से निकल जाई तो मोड़ी ना पता कदी बिगाड़ दी हमरा इतना मोगाई भाई के जी में बा हां बताई कान में पहनले बड़े कुंडल संस्कार होला तो कुंडल नहीं और बड़े बड़े हां कनवाली टाइप के हां टीको केहू करला लंबा आई लेडीज बने खाती हाय हाय बुझला कि बिंदी सटले अब बोली तो कहीं का नहीं कर बोली अरे एक दिन पुलिस द्वार पर चल गई का लागल कमाली ठक ठक आवे आई है अपन आवाज देखत नहीं दरवाजा खोलो खोलो कई कहता रहे का घर के हु मरत नहीं खे जाई लेडीज पुलिस लेके आई हट गइल जान लोग सही कोनो लेडीज से बोलती है आ खोखबो करल तो वहीं दो बेर खोख देले अरे खोलो ना बोलो घर के हमारा नहीं काम ना खोलो हमार इज्जत के बात पे आदास तो इनके इतना कमजोर हो गइल बा हां तो सवेरे भूला जे के कइले लसा लसा करी तब जनी है सब लसा लसा करे लगे तब इनका डाउट होई कुछ भइल बा कुछ भइल बा के मरले बा गावत कम बनी हां भौंकत ज्यादा बने हां आई भौंकल कुत्ता का काम है गाय का काम ना तेरे को बता रहा हूँ लिमिट में रहो मुझ दूंगा तो आ जाएगा तू अब ये लड़का के कहत रहे कि वो माइक पर कि तू ई कराव लो ठेला भइल बा ये कहे के चाहिए ये भाई रतन बाबा के स्थान पर बने ये कह हम चिटकुला कहनी त कहत रहे कि खोजत नहीं कहानी गौनी हनु नीमन कहानी गौले बनी तो ले नीमन कहानी हम गाए चिटकुला बाउर कहले बनी तो ले बाउर चिटकुला हम कह इन मतलब भाई ओ ले बाउर ना कहनी रतन बाबा के क्रिया का के कह लगारी गोले बड़ो ले पाउर गायब जा नचनिया बोला तारे ओ माय स्वीट हार्ट आउ सरवा का हम कहियो वे पर बहन चो तो हिजड़ा उ लेडीज रही तो औरी भाव में बतिया
लेकिन हो तो वो हिजड़ा लगैले बा पटुआ के बार कटोइले बा पल्लाड़ कुछ कह देता रहे कहानी अच्छा गौले रनिया बाकी सब रह फालतू हमरा लागल माइक में चाहे कंडोम कहता रहो अब ली ना उ जता कि कंडोम ना कंडोम ठीक है इनकर बाबूजी तो घरे ले जाके काहे नहीं अपना बाबूजी माई के दे दे कहियो कि लो बाबू मोजा लियल मने ना यार अब राम नाम सत हो तो का के ओके तिलक में जाके कह देबो ओकर जगह नहीं बनावल बा ठीक बा कंडोम के स्कूल में भी बतावल जाता ओकरा बारे में तो का करबो अपन बाबूजी के ले जाके दे देबो कि बाबूजी दूसरा भाई ना चाहिए अब बोका चोदा अभी रह लोग अभी चिटकुला खत्म नहीं कर भाई अब चालू होता है बहुत चिटकुला बाकी बा देखत तनी कहले न कि तू हते चुकी चीज जति कहले रहल ओले मोटे नीमू हम वैसन चीज खोज तनी कि तार गणिया फाट जावे यही तरी सुखल भी है इंतजार कीजिए थोड़ा इंतजार का मजा लीजिए अब चाह से करे माइक लगे जा तले 5-6 भाई बारे से कोनो न कोनो आके डिस्टर्ब करे लगे देखो दू तला घर बा एको बाबू दिमाग लगौले कि कनी के एक जगह बजा दो आ तब का कहले कि 100 ग्राम चना ले आके भूजल चना आ दू तलवा पर ले जाके छीट दिहले आ 5-6 भइयन के ले जाके रे आई चना छीटल बा आ एक कहे गो खास अस्थिर रह जा रहस आ दू गो कि न अगर खा लिहल सुखल माने डरवा के ले गइले कि दू गो खइए सन त जल्दी जल्दी ओरा आ जाई एक कहे गो लगले से खाए आ नीचे अपन के अपन घोप घोप करे लगे काम लगावले त अभिये के ना लइकाइए से तेज हो सब भईवा खात रस ई कह के भाई बाबूजी कह के कहां गइल धीरे धीरे अपन सीढ़ी से उतर के आई त देखत के आ ही बाबू लगइले बा तो मम्मी पापा दूसरे काम कइल दौड़ल गई छतवा पर भईवा से सका कि रे तो बंचे तो सरवा कौन दूगो चन भाई सरौ दूगो उठा के खइले बार लोग वो खाली साया पर हालांकि दूगो ये खइले रहे उठा खाए में आगे ना कहते